तोला का होगे मधु? का सोचत हस? कुछु नहीं दीदी, बस ये सोचत हूँ कि गणेश जी के विसर्जन के बाद घर ह कत्तेक सुन्ना लगे लग जथे ना। हाँ मधु, अउ गणेश जी के विसर्जन के तुरंत बाद पितर पाख लग जथे, तेकर सेती तउ सुन्ना लागथे। हाँ दीदी, कोनो इंसान हमर बीच के खतम हो जाथे त कत्तेक दुख होथे दीदी, बहुत तकलीफ होथे अपन बीच के इंसान ला खोना। हाँ मधु, हम सब मोह माया में अतना बंधे हुए हन कि हम कभू अपन प्रियजन ला खोना ही नहीं चाहन, जबकि जानत हन कि जो भी जीव ए दुनिया में आए हे तेला जाए ला पड़ही ही। ए जीवन के सबसे बड़े सत्य हे। फेर कोनो अपन बीच के इंसान गुजर जथे त हमन ये सत्य ला स्वीकारना ही नहीं चाहन। हाँ दीदी, सही कहत हस। हमन मोह माया से अतना बंधे हुए हन न दीदी कि भगवान स्वयं आके भी कही ना कि मोर शरण में आ जाओ, तो भी हमर मन यही करही कि मोरे बस जीवन सफल काबर हो, मोर पूरा परिवार ला काश भगवान अपन शरण में ले लेतिस कहिके। शायद हमन ये दुनिया में